नेशनल प्रेस डे के अवसर म सीएम भूपेश बघेल मीडिया जगत ले जुड़े सब्बो साथी मन ल दिहिस बधाई अउ शुभकामना। सीएम कहिस, हर सच अपन मूल स्वरूप म जनता तक पहुंचे के प्रेस के हे जिम्मेदारी। लोकतंत्र के ताकत हे मीडियाकर्मी। यूपी बर रवाना होए के पहिली मीडिया संग चर्चा म केंद्र ऊपर सीएम करिस वार, कहिस हरियाणा अउ हिमाचल चुनाव हारे म पेट्रोल डीजल के रेट होइस 5 से 10 रुपया कम। यूपी चुनाव हारे के बाद होही यूपीए सरकार के समय वाला रेट। गरियाबंद के फिंगेश्वर म छात्रा मन कॉलेज म लगाइस ताला। कॉलेज प्रबंधन के दुर्व्यवहार, भ्रष्टाचार ले परेशान छात्रा मन कॉलेज के बाहिर बइठ के जताइन विरोध। पूर्व आईपीएस जीपी सिंह ला फिलहाल नइ मिलिस हाईकोर्ट ले राहत। हाईकोर्ट ह फैसला ला रखिस सुरक्षित। राजद्रोह अउ आय से अधिक संपत्ति म एफआईआर निरस्त करे बर लगाए रहिस अर्जी। एक बार फेर दुर्ग पुलिस विभाग म करे गइस फेरबदल। लंबा समय ले एक ही थाना म पदस्थ आरक्षक मन के तबादला आदेश करे गइस जारी। एसपी बीएन मीणा ह जिला म अलग-अलग थाना म पदस्थ 182 आरक्षक के करिस तबादला। बिलासपुर वन विभाग के आघू मजदूर मन करिन प्रदर्शन। साल भर पहिली के मजदूरी अभी तक नइ मिले ले श्रमिक मन म हे आक्रोश। कोरोना काल म भी मदद नइ करे के मजदूर मन लगाइन आरोप। कवर्धा कांड के बाद पुलिस दिखत हे सजग। बता दन, जेन जगह म विवाद शुरू होए रहिस, उहें खोले गइस पुलिस सहायता केंद्र। एडिशनल एसपी मनीषा रावटे ह फीता काट के करिस उद्घाटन। मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ राज्यसभा सांसद दिग्विजय सिंह के छत्तीसगढ़ दौरा। ए दौरान दिग्विजय सिंह केंद्र के मोदी सरकार ऊपर जम के बरसिस। कहिस, मोदी सरकार अहम अउ अंधकार म डूबे हे, उंकर अंत निश्चित हे। मौसम विभाग कति ले किसान मन बर आइस चिंता वाले खबर। अवइया दिन म बरसा के जताए जात हे संभावना। पके हुए धान ला काट लिए जाए के विभाग दिए हे किसान मन ला नसीहत।